के अपने कुछ नौजवानों के साथ, जहां सिखों के साथ वो जो जुल्म करते थे, उनके साथ युद्ध किया था। और कहा जाता है, और ये तहरीरी बातें हैं, ये चीज लिखी गई है कि इस तवी में बहुत सा, कई दिनों तक खून रहा और वो जो जुल्म करने वाले जनरल थे, वो यहाँ से भागे। इस बात की सूचना जो है, महाराजा रणजीत सिंह को लाहौर दरबार में मिली कि एक गुलाब सिंह नाम का लड़का है, उसने हमारी फौज को हरा दिया। तो महाराजा रणजीत सिंह का एक अपना इतिहास जीवन का रहा है। उन्होंने बड़े संघर्ष किया था जिंदगी में और वो इंसाफ पसंद भी थे। तो उन्होंने, जहाँ एक पुरोहित थे, वो अक्सर हर साल यूनिवर्सिटी में जाएंगे, या जहाँ से कुछ मिला हुआ, कोई पता नहीं। गुमट का युद्ध हुआ, लेकिन बहुत से लोग हैं, उनको नहीं, गुमट के ढक्के का। महाराजा हरि सिंह अमर रहे। महाराजा हरि सिंह अमर रहे। मैं राजन सिंह हैप्पी, प्रधान युवा राजपूत सभा दा। मैं मीडिया बंधुएं अग्गें इ'यै अपील करूं कि अस युवा राजपूत सभा दा संगठन इ'यै बनेआ हा कि जेह्ड़ी महाराजा हरि सिंह दी छुट्टी ताईं अस लोकें नै अपील करगे। जिन्नी कोशिश होआ दी ऐ, अस 3-4 साल दी करा दे आं। अज्ज असेंगी बड़ी खुशी होआ दी ऐ कि अस जेह्ड़ा साढ़ा कल्ला जेह्ड़ा फंक्शन हा, अज्ज अस सारे लोकें गी किट्ठे करियै चला दे आं। एह् ना कि इक कौम दा प्रदर्शन ऐ, एह् सारे जम्मू दे लोकें दा फर्ज बनदा ऐ कि एह् छुट्टी दी लड़ाई करन। अस अज्ज इस मीडिया दे माध्यम कन्नै, साढ़े पप्पे होरें एह् फंक्शन रक्खे दा ऐ, करनी सेना दे प्रधान आए दे न, होर बी जेह्ड़े संगठनें दे प्रधान इत्थै आए दे न। अस सारें नै अपील करने आं कि 23 सितंबर गी जिसलै अस रैली कड्ढने आं, सारे अपने अपने झंडे लेइयै साढ़े कन्नै रैली कन्नै चलन ते गौरमैंट गी दस्सन कि वाकई जम्मू दे लोकें गी महाराज हरि सिंह दी केह् देन ऐ ते केह् ओह्दी उपलब्धियां न। अस पैह्लें बी अपील करी चुके आं कि अगर महाराज हरि सिंह दी जीवनी पर कोई कताबां बननियां चाहिदियां, पैह्ली कोला लेइयै पंजमीं धोड़ी, अठमीं धोड़ी कताब, बच्चें गी पता चलै कि महाराज हरि सिंह कौन हे। अज्ज असेंगी आपूं 20-20, 25-25 साल दे बाद पता लग्गेआ कि हरि सिंह होर कौन हे। इ'यै जेह्ड़ियां न, इं'दी इक कताब चलनी चाहिदी ऐ। एलजी साहब अग्गें अपील ऐ कि एह् कताब बनान, ओह्दा श्रेय भामें आपूं लैन, लेकिन एह् घर घर बच्चे दे बिच सुनाई देनी चाहिदी कि महाराजा हरि सिंह होरें केह् कीता, जेह्दी सरहदें अज्ज अस 50-50 ज्हार जां 5-5 लक्ख फौज लेइयै ओह्दियां सरहदें रक्षा करा दे आं। जनरल जोरावर सिंह, महाराजा हरि सिंह दे सेनापति, जि'नें इ'नें रक्षा कीती दियां, लेकिन एह् जेह्ड़े हिस्ट्री बिच नेईं हैन, इं'दी कताबां बननियां चाहिदियां। मते निं आखदे होई में अपनी गल्ल इत्थै विराम देंग कि 23 सितंबर गी अस इक रैली कड्ढने आं, रैली निं, ओह् रैला कड्ढने आं, लेकिन इस बारी अस गौरमैंट गी अपील करने आं कि एह् छुट्टी जेह्ड़े जल्दी कोला जल्दी छुट्टी मंजूर करन, असेंगी मजबूर मत करन कि अस रैली दी लेइयै रैली जेह्ड़ी जाचै ते फिर अस उत्थै बेही जाचै, ते जेकर अस बैठिये फिर इं'दी गौरमैंट कोला असें उट्ठन निं होना ऐ। जै हिंद। अस जम्मू दे सारे लोक इत्थै राजेंद्र नगर जेडी कॉलोनी किट्ठे होआ दे आं। महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दी परानी डिमांड गी लेइयै अक्सर एह् अवाजां आंदियां न कि महाराज साहब दी छुट्टी बास्तै पूरे जम्मू गी किट्ठा होना पौना ऐ। ओह्दी इक शुरुआत अस अज्ज महाराजा हरि सिंह हुंदे नांऽ थल्लै किट्ठे होइयै अस करा दे आं, जेह्दे च कुछ संगठन साढ़े जम्मू दे किट्ठे होए न। कुछ थोह्ड़े संगठन न, मगर बड़े ताकतवर संगठन न। और पिछले कुछ सालें तो अस इं'दी ताकत दिखदे आए आं। मेरे कन्नै युवा राजपूत सभा दे प्रधान हैप्पी सिंह होर न, उं'दे कन्नै अग्गें तरसेम सिंह होर, तरसेम सिंह मन्हास वेटरन्स इंडिया दे प्रधान न। मेरे इस बक्खी रघुवीर सिंह होर करनी सेना दे जम्मू कश्मीर दे प्रधान न। उं'दे कन्नै अमर शक्ति राजपूत सभा अखनूर दे, गौर दे प्रधान साढ़े रेखा दीदी होर पराने राजपूत सभा बिच इक अरसा इ'नें बिताए दा ऐ वुमेन विंग चलाने बिच। साढ़े एक्स सरपंच साहब, साढ़े कन्नै गगन सिंह होर डबल गैलेंटरी अवार्ड विनर दमाने दे, होर अलग-अलग साढ़े विक्रम चिब होर इत्थै, हून विक्रम चिब होर साढ़े आए दे न अग्गें। विक्रम सिंह होर सर सभा डिस्ट्रिक्ट दे जनरल सैक्रेटरी जम्मू कश्मीर दे रेह् दे न। इक्को मैसेज अस सारे देना, बारी-बारी साइड बाइट देगे, मगर पैह्लें इक्को गल्ल आखना चाह्न्ने आं कि केह् ऐ, केह् वजह ऐ कि पूरा जम्मू इन्ने सालें तो एह् डिमांड चुकदे आया ऐ, पर फिर बी एह् सरकारां एडमेंट रेही दियां न। एह् मसला जेह्ड़ा ऐ, एह् मसला हून लोकें दा मसला निं रेह् दा ऐ। जि'यां सारे जानने आं कि जनरल कौंसिल, लैजिस्लेटिव कौंसिल बिच महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी दा बिल पास होई चुके दा ऐ। साढ़े मैंबर राज्यसभा शमशेर सिंह मन्हास होरें इ'यो डिमांड गी राज्यसभा च चुक्केआ। साढ़े जम्मू कश्मीर, जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन बिच सर्वसम्मति कन्नै इस बिल गी पास कीता गेआ। एह् अलग-अलग टाइम पर में पुच्छना चाह्न्नां, जेह्ड़े सारे हरकतां होइयां, जे सारे इंसिडेंट होए, क्या जम्मू दे लोकें कन्नै खेलने दा शौक ही सरकारें गी, इं'दे सैंटीमैंट्स कन्नै खेलना चांह्दे, जां फिर वाकई एह् चांह्दे न छुट्टी करना? अगर छुट्टी करना चांह्दे न ते हर जगह इं'दी सरकार, सैंटर सरकार ऐ, जम्मू कश्मीर च प्रॉक्सी गौरमैंट ऐ इं'दी, हर जगह इं'दी चला दी, फ्ही केह् वजह ऐ कि छुट्टी नेईं करा दे हैन? इक होर ब्हान्ने पिच्छें छपदे न कि असें विलय दिवस 26 अक्तूबर दी छुट्टी कीती। में इ'नेंगी पुच्छना चाह्न्नां, जिसलै 26 अक्तूबर दी छुट्टी इ'नें कीती, क्या जम्मू दी सिविल सोसाइटी किट्ठा कीता इ'नें, जां खाल्ली दिल्ली तो फरमान जारी कीता? क्या जम्मू दी जेह्ड़ी सिविल सोसाइटी इत्थै किट्ठी होई दी ऐ, क्या उसलै उत्थै आई? जि'नें संगठनें, जि'यां JPPF, Jammu province peoples forum ने जेह्ड़ा विलय दिवस साढ़ा 26-27 अक्तूबर गी मनाना शुरू कीता, ओह् लोक बी इ'यो आखदे न कि सानूं विलय दिवस दी छुट्टी नेईं चाहिदी ऐ, सानूं महाराज साह्ब दी छुट्टी चाहिदी ऐ, महाराज साह्ब दे बर्थडे पर छुट्टी होगी, उ'ऐ महाराज साह्ब स्हेई इंसाफ होग। अस नाइंसाफी दी जेह्ड़ी गल्ल करा दे, 70 साल नाइंसाफी जेह्ड़ी होआ दी ऐ, ओह्दी शुरुआत महाराज साह्ब कन्नै जिसलै देश निकाला होएआ, उत्थूं शुरू होई। लिहाजा अस सारे चाह्न्ने आं कि महाराज साह्ब दी छुट्टी कीती जाए, वरना आने आह्ले दिनें च एह् प्रदर्शन उग्र होने ऐ। पूरे जम्मू कश्मीर च नेईं ते पर जम्मू पूरे प्रोविंस च एह् धरने होनगे। हर जगह सानूं कॉल्स आई चुके, सारे लोक किट्ठे च इक जगह जाइयै, इक्को किट्ठे जाइयै अस धरने देगे। और LG साह्ब कन्नै अपील करगे अस कि इक सिविल सोसाइटी दी मीटिंग बुलान। अगर जम्मू कश्मीर गी बेहतर तरीके कन्नै चलाना चांह्दे आ ते सिविल सोसाइटी कन्नै लेइयै चलन। जिस राजभवन च ओह् बैठे दे न इस बेल्लै, में उ'नेंगी संज्ञान देना चाह्गा, ओह् बी साढ़े महाराज साह्ब दा गै ऐ। होर बी 1967 तो बगैर कराए दे उत्थै बैठे दे न। एटलीस्ट उं'दी शर्म करियै कि महाराज साह्ब कन्नै इंसाफ करन, महाराज साह्ब दी छुट्टी देन। ते में हून चाह्गा कन्नै कन्नै साढ़े जेह्ड़े मेरा नाम रजत सूदन है और आज यहाँ पे जो अमर क्षत्रिय राजपूत सभा ने यहाँ पे एक प्रोग्राम यहाँ पे महाराजा हरि सिंह जी का रखा है, मैं ये सरकार से मांग करूँगा, जो हमारे हरि सिंह जी थे, वो पूरे जम्मू कश्मीर रियासत के राजा थे, किसी एक व्यक्ति विशेष या एक कम्युनिटी के राजा नहीं थे। उसमें ब्राह्मण समाज भी आता है, क्षत्रिय भी आता है, ST, SC, सारा पूरा हमारा समाज आता है। पूरा जम्मू कश्मीर के राजा थे, यहाँ तक कि वो मुस्लिम कम्युनिटी के भी राजा थे। इसीलिए मैं अपनी सरकार से मांग करूँगा, जिस राजा ने हमारे पूरे जम्मू कश्मीर के लिए इतनी सारी चीज़ें की, उनकी एक छुट्टी ज़रूर होनी चाहिए।